लगिस राजा जनमेजय। राजा दुर्योधन धृतराष्ट्र के पास में जा करके रागी भैया। हाँ। राजा दुर्योधन के आवाज ल पांव के सुनिस त राजा धृतराष्ट्र जान डरिस दुर्योधन आवत हे। हाँ, हाँ। राजा धृतराष्ट्र कहत हे, दुर्योधन। पांव के आहट में राजा धृतराष्ट्र जान डरे। हाँ। ओकरे सेती राजा धृतराष्ट्र ल धृतराष्ट्र कम कहय, ज्ञान चक्षु जादा कहय। वाह। राजा धृतराष्ट्र ज्ञान के नेत्र से देखय। हाँ। विद्वान पुरुष हे। हाँ। पर का करबे, बड़े-बड़े विद्वान पुरुष घलो ह बहुत अकन गलत काम कर डरथे, तेकर फल ल भोगे ल लागथे। हाँ हो। अब विश्वास करके रागी, विशेष करके रागी भैया, नइ जाने तेन ह तो नइ जाने गा, या जानथे तउनो ह गलती करथे तेन ह, हाँ, नइ फबय। हाँ। बोलिए सियावर रामचंद्र की जय। राजा धृतराष्ट्र पूर्व जन्म के अतका बड़ सम्राट रहिसे, अतका विद्वान पुरुष रहिसे। हाँ। तेकर बाद भी स्वार्थ में फंस गे, तेकर सेती आज ये जन्म में अंधरा हो गे। हाँ भाई। राजा धृतराष्ट्र जनता के प्रतिपालक सम्राट रहिसे। हाँ। पर अचानक पता चलिस जनता मन ला राजा के एक ठन आंखी पातर हो गे। हाँ। अब आंखी कमजोर हो गे हमर राजा के, ये बात के खबर पूरा धरती में बगर गे। हंस अउ हंसनी घलो ला खबर लगिस, हाँ, कि हमर राजा के आंखी पातर हो गे। हाँ भाई। हंस अउ हंसनी रागी भैया अपन एक ठन अंडा ला दे दिस। वाह। किहिस कि एला राजा ह जेन आंखी कमजोर हे तेने म आंज लिही। हाँ। आंखी तेज हो जाही। हाँ भाई। अंडा ला मंगाए गिस, मंगाइस तेकर बाद में आंखी में आंजिस, त माई आंखी कमजोर रहिसे तेन बग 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 हो गे। हाँ। एकर हिसाब से ये कमजोर हो गे। हाँ। राजा साहेब कहिस, एकर हंसनी के अंडा म अतके कन प्रभाव हे, एक अंडा और लाओ। हाँ। अब आदेश शुरू होइस राजा के। हाँ। एक ठन अउ अंडा लानिस, ए आंखी म आंजिस, त ये ह भारी प्रकाश हो गे, एकर हिसाब से ए कमजोर हो गे। हाँ। एक ठन अउ लानव कहिस, यहू म आंजिस, अरे ये एक ठन ह बाढ़े त एक ठन कमजोर होवय, अइसने, अइसने 100 ठन अंडा ल हंस अउ हंसनी के आंज डरिस। वाह, वाह, वाह। हंस अउ हंसनी कहिस, रे पापी, हम तोर हित बर मरेन, लेकिन तैं हमर बच्चा ला पारी पारी करके मार डरे। हाँ। जा, हमर श्राप हे, जेकर स्वार्थ के वशीभूत तैं हमर 100 ठन बच्चा ला नाश करे हस। हाँ। ये आँखी में दुनिया ला देखेंव कहिके, आने वाला जन्म में तैं जन्म के अंधरा रबे। हाँ। जइसे हमन पारी पारी बेटा मन के मरना ला सुन के दुखी होथन, वइसने तहूँ नइ देख सकत, जइसे लाचार आज हम हन, वोसने तहूँ लाचार रहिबे। अउ 100 ठन बेटा के मरना ला कान म सुनत रहिबे। हाँ। पर ज्ञान के खदान रिहिसे धृतराष्ट्र। हाँ। ताकत के धनी रिहिसे राजा धृतराष्ट्र, पाँव के आहट में जान डरिस। हाँ। दुर्योधन, ये गा, आवो, आवो बेटा, कहाँ, कहाँ ले भाई? ये गा, आवो, आवो बेटा, कहाँ, कहाँ ले भाई? आसन में गा राजा बैठा। आसन में दुर्योधन बैठे। राजा धृतराष्ट्र पूछत हे, कस दुर्योधन, हाँ। कइसे आयस? दुर्योधन कहे, पिताजी, हमन सग्गे कका बड़ा के कौरव अउ पांडव मन भाई हन। हाँ। काहूस भाई रहिथे तेकर घर में बंटवारा हो जाथे। हाँ जी। नहीं का, सबके घर में हो जाथे। होथे। अब भाई अउ भाई के बीच में बंटवारा जब होथे ना, त बंधु बंधु सह कलह प्रमाण, बंधु बंधु सन्निहित नहीं आना। हाँ। कहे कि भाई ह भाई के मितान हे, तब ओकर सही मितान नहीं हे। अब भाई कोनो भाई के बैरी हो गे, तब ओकर सही धरती में बैरी नहीं। वाह, वाह। दू झन भाई रहे, बंटवारा हो गे, बंटवारा होइस त सब चीज बंटा गे। 10 एकड़ खेत 5-5 एकड़ हो गे, बड़े जनी बिल्डिंग कोलकी हो गे। हाँ। कथरी, गोदरी, रांपा, गैंती सब बंटा गे। हाँ, छुरा कैंची कहीं नहीं बांचिस। चुपचाप रे, दिमाग खराब मत कर। छुरा कैंची कहीं नहीं बांचिस, त कइसे करबे, रही तेन ल बांटे चले लागही। सब बंटा गे, बांचिस तेन ह न तीन ठन चीज भर बांचिस। एक ठन बांचे रहे ओढ़े कमरा। हाँ जी। बड़े भाई ओकर किहिस, ये ओढ़े कमरा एके ठन हे रे, कइसे करबो रे? हाँ। त छोटे कहिस, बांट। हाँ। तोर हमर नइ बनत हे, माने नइ बनत हे जी, बांट। हाँ जी। बांट किहिस त बड़े कथे, देख रे, ते मोर छोटे भाई अस, तोर हक ल नइ मारंव। वाह, वाह। एक काम कर, दिनमान तोरे रे, रात कन मोरे किहिस। हाँ। ठंडा के दिन हे गो। हाँ। दिनमान छोटे ल दे दिस, रात कन अपन ले लिस। वाह। दिनमान मझनिया कन कमरा ल ओढ़े ओढ़े ये किंजरे। हाँ। ओ बस्ती के मन देखय तेन मन कहय, कस रे, अइसने बेवकूफ बरोबर कइसे कमरा ल दिनमान ओढ़े हस? हाँ भाई। चुपचाप रह, हमर बांटा म कहीं करन। एक झन डोकरा पूछिस, अइसने तोला कोन बांटा दे हे रे? त हमर बड़े भाई दे हे। हाँ हो। गरज के कहत, हमर बड़े भाई दे। हाँ भाई। डोकरा किहिस, तोर बड़े भाई भारी चालू हे रे। वाह, वाह। रात कन अपन ठंडा म ओढ़हूं कहिके राखे हे अउ दिनमान तोला दे हे। एक काम करबे, दिन भर ओढ़बे, संझा कन होही तहन पानी म बोर के तार म टांग देबे। वाह, वाह। अइसना बुद्धि बतइया कई झन पाबे। लड़इया हे। रागी भइया, दिन भर ओढ़ही, संझा कन पानी म बोर के तार म टांग दिस। हाँ। ओकर बड़े भाई सांझ के ओढ़िहंव कहिके देखिस त निचोय के लइक हे। हाँ। ये कइसे कर देस रे? हाँ भाई। छोटे कथे, मोर बांटा म मैं कहीं करेंव, तोर बांटा म ते निपट। हाँ। अब कइसे करबे? हाँ। एक ठन बांचे रहय लागत गाय ह। हाँ। गाय ल कइसे करबो रे? गऊ मारे त मारे, गऊ मारे हत्या लगे। गाय ल कइसे करबो? त छोटे कहिस, उहू ल बांट। हाँ। तोर हमर नइ बने, माने नइ बने। नइ बने। तिकड़ी तिकड़ी बांटा होही, चल बांट। बांट किहिस न, बड़े कथे, एक काम कर रे, आघू कोती तोरे, पाछू कोती मोरे। हाँ। ले। कांदी ल लू लू के लाने छोटकी हे। हाँ। अब दुहे के बेरा हो जाय, भिड़ जाय बड़की हे। उफनावत ल दूह डरय, कसेली म धर के रेंग दय, लेग के कनौजी म मढ़ा दय। हाँ। फेर झांक झांक के देखय, छोटकी बपुरी ह चाहा महा के पुरती दे दी। कहाँ पाबे ददा, लेग के कनौजी म मढ़ा दी। एक दिन डोकरी बइठे ल आइस एक झन गो। हाँ। डोकरी देखिस न त, अब डोकरी अब्बड़ दिन म बइठे ल आय, एक कप चाय बना दे। चाय बना के लानिस ते ललिया ह। डोकरी कथे, ई कस ए, तुंहर घर तो गाय लागत हे वो, राउत के घर में कोर मुआ वा, तुंहर घर तो गाय लागत हे। काला गोठियाबे दीदी, वो दोखाही मन के दुख ल भोगत हे। ये जेकर अक्कल के सेती आज सबो ल भोगत हन तेला। ए बांटा होइस भाई भाई त दिन ये नइ कितिस या, हैं? आगू कोती तोरे, पाछू कोती मोरे किहिस त, पाछू कोती ल हम लेबो नइ कितिस। आगू कोती तोरे किहिस तहन हो हो कहि दिस। हैं? कांदी ल लू लू के लानथंव में हा, अउ दूध दही मही सब वो दोखाही मन के। चाहा के पुरती नइ दय दीदी ईमान से। अई, अइसने बांटा होय त? डोकरी कथे, अइसे करबे ना, संझा कन दुहे ल भिड़ही, ततका बेर अतका बड़ लउठी ल धर के तहूं खड़े रहबे। वो अपन बांटा कोती ल दुहे ल धरही, तोर बांटा ल हू धर के। कइसे दुही तेल देखथन। हाँ। यो हो, झन पूछ मोर ददा, ईमान से गो, संझा कन ओसनेच लउठी ल धर के खड़ा हो गे। हाँ। एती ये मड़िया के दुहे ल धरत हे, हाँ। त ये अपन कोती ल हुदरत हे, वाह। मुंह कोती ल। चनमिन चनमिन गाय करत हे, दूधो गए, दुहनो गए। हाँ। एक ठन बांचे रहय गुरु ददा ह गो, गुरु ददा ल कइसे करबो? अरे माइक वाला आ ना, सीटी मारत हे। गुरु ददा बांचे रहय, गुरु ददा ल कइसे करबो रे कि? त गुरु ददा घलो ल बांट, तोर हमर नइ बने, नहीं, मतलब नइ बने, बांट, बांट किहिस नहीं। त एक काम कर रे, बाई हाथ बाई गोड़ ह तोरे, हाँ। डेरी हाथ डेरी गोड़ ह मोरे। हाँ जी। त गुरु ददा घलो ह सुनिस, ददा ईमान से गो, टूरा मन बांटा हो गे हे, अउ दूनों घर ले झोला निकलही रे किहिस। हाँ जी। दान दक्षिणा काबर नाऊ मन अउ बाम्हन मन। टकराहा। गोठ ल तो होवन दे। नाऊ मन बाम्हन मन घर देख के झोला धरथे। हाँ वो। धरे धरे टकराहा हो ना का? हाँ, एको दिन देख कोनो ल हाथ उठा के। हाँ। कोनो दिन अइसे खेदे ल जाने हे? हाँ। जूठा हाथ में। हाँ। हाँ, घलो किथा चल। मुरई ह बड़े बड़े होके घर म सर गे, फेर मुरई ले एक साग के भजन हबर लेग दौनी की। तेन आदमी बात करथे, जग बइठ के टेस मारत। धीर लगा खोही गा। चुपरा कहाँ के चेराहल देबे? बारी बने पलोडर। बोलिए प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। महाराज, अब गुरु ददा घलो पहुंचिस गो, छोटे जुन्ना दुवारी देखे रहा, जुन्ना दुवारी ल छोटे पहुंचाय, गुरु ददा घर कोती पेलिच न कथे, "अब परात ल धर के आबे, वो लोटा म पानी धर के आबे, गुरु ददा आवत हे।" हाँ वो। खटिया ल दसा दिस, चद्दर ल दसा दिस, गुरु ददा घलो आके बइठ गे। बइठिस न, परात ल लानिस, त गुरु ददा टप ले माई गोड़ ल लमइस। अब बारा म मढ़ाथे गा, भर भर नी मढ़ावे। बारा म मढ़ाय रहय, गोड़ ल लगर लगर के दुनों गोसइन गोसिया धो डरिस। पंचम पोंछिस, अब पंचम पोंछिस त हम तिरियाइस बपुरा। माई गोड़ ल तिरिया के डेरी गोड़ ल घलो लमइस। हाँ। अइसे बारा म मढ़ाइस, देखिस न तेकर जी आगी बर गे। मोर शत्रु बांटा हे आथत रे कहि, मुटका बांधे जाव, चाह ले देबे करी। त परात ह धरहा रहिथे, तरी कोती चक ले कटा गे। हाँ। कहाँ चरणामृत पाबे, लाल लाल खूने खून हो गे। गुरु ददा चनमना के उठ के खड़ा हो गे। ते कइसे करथस रे? ते कइसे करथस? वो पाले ओकर बड़े भाई देखत रहा। ओकर बड़े भाई कथे, "का हो गुरु ददा? का हो गो?" गुरु ददा कथे, "देख ना बाबू, माई गोड़ ल धोइस हे, डेरी गोड़ ल घलो धोही कहिके लमाय रहेंव। नइ धोतिस त झन धोतिस, अलकरहा मुटका मारे हे, चनमना गे गुरुजी होते हे। जरेंधा गोड़ के कटा गे।" बड़े सुनिस न कथे, "अव, टंगिया ल मार तो।" हाँ। मोर बांटा ल मुटका मारे, हाँ। एकर बांटा ल काटी डरहूं। गुरु ददा सुनिस त धरिस झोला चिड़िंग छाड़ के पल्ला। फोकट में रामायण में नी कहे। हाँ। बंधु न होय मोर यह काला। वाह, वाह। ये मोर भाई नोहे, मोर काल हे। हाँ जी। अउ उही रामायण में कहे, जग जपि राम। वाह। अरे राम जप जेहि। वाह। भरत सरिस मोहि कबहु न सनेह। मनवा भज ले सीताराम, मनवा भज ले राधे श्याम। राम। जय यदुनंदन जय जगबंदन। जय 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 दुष्ट निकंदन। राजी भैया, राजा दुर्योधन, राजा धृतराष्ट्र से बइठ के कहाथे, हाँ। हमन सगे कका बड़ा के भाई अन। हाँ जी। का होइस, बंटवारा हो गे, अपन अपन घर में जाके सुंदर अपन कमाए रोटी ल खावत हे। हाँ। पर पंडवा मन ल देखथंव त दुरछुर होवत हे। अच्छा जी। महाराज मोर विचार कहत हे, पंडवा मन ल एक ठन घर बनाए हों तिहां। हाँ। भेजवा देतेन, अउ एक के जगह पंडवा मन सुंदर रहितिन। मोर विचार हे, वरुण नगर में एक ठन घर ल उंकर बर बनवाए। वाह। उहें जाके पंडवा मन रहितिन। हाँ जी। अंत कपट छत चातुरी, अरे बातन के लवलीन। अउ खीरा सही के मिलना, अउ भीतर फांकी तीन। सियावर रामचंद्र की जय। अइसने कहिस न रागी भैया, त राजा धृतराष्ट्र के छाती फूल गे। हाँ। राजा धृतराष्ट्र कहे, दुर्योधन, वाह, वाह। अइसन सुंदर विचार तोर मन में आहे, त विलंब मत कर। हाँ। अरे तुरते पंडवा। तुरंत बलाय, बला करके वरुण नगर में वो घर में भेजवाय। हाँ। कृष्ण जब बात ल किहिस त दुर्योधन कथे, अच्छा जी। पिताजी, मोर बुलउवा में पंडवा मन नइ आवय। वाह, वाह। पंडवा मन ल तहीं बलवा देते या वरुण नगर में भेजवा देते पंडवा मन ल। देखे ना, ये अब्बड़ बेरा के चेत करत रिहिस। काकरो चेत ह अंते होतिस तहन मैं भिड़तेंव कहत रिहिस। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। राजा धृतराष्ट्र हे तेन माँ कुंती समेत पांडव ला हस्तिना नगर में बलाए हे। वाह, वाह। अब बला करके भगवान रागी भैया, बला करके राजा धृतराष्ट्र माँ कुंती ला कहत हे, बेटी, हाँ। देवी, हाँ। पांचों ठन लइका ला तोर धर ले। अब वरुण नगर में घर बने, तिहां जा रहिबे। वाह, वाह। खर्चा मैं दहूं। हाँ। काबर भीम के अउ दुर्योधन के एक जगह बनत नहीं हे। हाँ भाई। आपस में भाई भाई ये झगरा हो जाही, तेकर ले अलग अलग जगह रही ना, त मया बंधाए रही। हाँ जी। ये मन पांचों ठन लइका ल धर के वरुण नगर में जा। वाह, वाह। जइसने मोर बेटा मन खाही, मैं वोसने तोर बेटा मन बर व्यवस्था हाँ करहूं। वो। माँ कुंती का जाने रागी भैया। हाँ जी। पांचों ठन लइका ल लेकर के माँ कुंती, हाँ। ये गा वरुण नगर में बोला। हाँ, एक ठन ये गा घरे गा भैया गा। घर बने, उहां पहुंचिन अउ दुवारी में गिच न, तहां ले कपाट ल खोलिन, भीतरी ल देखत भर हे। हाँ। खुसरे नइ हे घर में, नावा ए घर। हाँ। भीमसेन धर्मराज ल किहिस, भैया, एक काम कर, मैं आगी बुगी मांग के लानत हंव, हूम ल दे दे, नरियर ल फोर, तहन भगवान के नाम ले खुसर जा। हाँ। धर्मराज किहिस, रे बाबू, कहाँ कहाँ इहाँ आगी बुगी खोजत रह। हाँ। भगवान के नाम लेके नरियर ल फोर देथंव। हाँ। अउ खुसर जथन। हाँ। नरियर ल फोर दिन अउ भीतरी में खुसरिन। हाँ। भवन अलग अलग, अलग अलग कक्ष, पांचों भाई के लिए कमरा बने। हाँ। रागी भैया वो घर ल निरीक्षण करत हे। वाह, वाह, वाह। अब पंडवा मन उहें रहे के शुरू कर दिस। हाँ जी। ये मन इहाँ रहत हे रागी भैया, अउ दुर्योधन उपाय करत हे। हाँ। मामा शकुनि ल कहत हे, मामा अब का किया जाए? हाँ भाई। पांडव लाद के भवन में चल दे हे। हाँ। अब एकाध झन अइसना आदमी खोज जेन उंकर घर में आगी लगा दे। हाँ भाई। कानो कान कोनो खबर नहीं लगना चाहिए। हाँ। मामा शकुनि कहिस, फोकट में बूता करइया नहीं मिले भांचा। नहीं मिले। फोकट में नहीं मिले। हाँ जी। ते कोनो कहत हवे नहीं। हाँ। त फोकट में मिलही कि कहता, ये बड़े जनी बूता हे, तोर घर के अंगना सफा करइया फोकट में नहीं मिले, ते तो ओकर घर में आगी लगाए। हाँ। ते पहिली मोला बता, हाँ। आगी लगइया ल ते काय देबे? हाँ। कई झन मिल जाही, ते काय देबे तेला बता। हाँ। राजा दुर्योधन किहिस, मामा, अगर पंडवा घर में आगी लगा दिही, हाँ। त खजाना के, अरे आधा रे गा सोना। सब ल दे दूं। दो भाग में बांट दूं। अब मिलही। जरूर मिलही। हाँ। शकुनि गा भैया गा, अरे भैया। शकुनि वो दिन ले उपाय करना शुरू कर दिस। हाँ। लाद के भवन में आगी लगइया कोन हे? हाँ। एक झन साहू ल देखिस। हाँ भाई। मुरझुराए बानी माथा ला धरे भैया, भैया। बइठे रहे। हाँ। मुरझुराए बन, ममा शकुनी घोड़ा म बइठ के पहुंचिस, आके देखिस शकुनी, देखिस वो साहू ला तो टप ले उतर। उतर के कहिस, ते कइसे मुरझुराए बइठे? हाँ भाई। का करिहौं भइया? अरे का कहिहौं कहने वाला सबले ज्यादा कमजोर व्यक्ति। हाँ। मोर एक काम करबे, जिंदगी भर के तोर दौलत ला खाए नइ सकत, ततका कन दौलत। हाँ। तोर सात पुस्त खाही नइ सिरावय। हाँ भाई। ओतके कन दौलत दूहूं, केवल एक कनी मोर बूता कर दे। वाह, वाह। साहू के आँखी बड़े बड़े हो गे। हाँ भाई। साहू कहिस, बिन कमाए अतका रुपया मिल जही, बढ़िया गोठ। वाह, वाह। फेर करना का हे भइया, तेन ला बता कहिस। हाँ जी। त मामा शकुनी कहिथे, अरे पंडवा के घरे घाया। जिहाँ पांडव के बसेरा हे। पांडव मन वरुण नगर में हे, उहें जाके रात कन के बेरा कोनो झन जानय तइसना आगी लगा दे। हाँ। बस माचिस मोर, हाँ। माटी तेल मोर, केवल अइसे रगड़ना भर हे। हाँ। लुक ल फेंक देबे, हाँ। लहुट के आ जाबे। राजा दुर्योधन के जतका दौलत हे, तेकर आधा मैं खुद बंटवा दूहूं। हाँ। साहू कहिस, तोर पाँव परत हंव ददा। हाँ जी। मैं गरीबी में भोग के जिंदगी ला जी लेना पसंद करहूं, हाँ हो। लेकिन मैं पांडव के घर में आगी नइ लगाऊं। भारी समझदार होथे साहू मन गा, नइ लगा, गलत काम नइ करे। बोलिए सियावर रामचंद्र की जय। अपन कोती बड़ई मिलथे न, सबो वोसने कहिथे गा। मैं कब कहत हंव साहू मन गलत करथे कि नहीं? भले काम कर लिही, मेहनत काम। नहीं, मैं थोरे कहत हंव भाई, कोनो साहू मन गलत करिस कहत हंव गा? नहीं कहत हंव। मैं तो खुद कहत हंव कि साहू आगी नहीं लगाइस। हाँ। महाराज, दुनिया के आदमी कथे, भगवान ल दुख देबे त भगवान सहि जथे। हाँ जी। लेकिन धोखा से कभी जीवन में भगवान के भगत ल दुख नहीं देना चाहिए। हाँ। भगवान नहीं सहे। हाँ। राजा अम्बरीश ल दुख दे के प्रयास करिस महामुनि दुर्वासा। हाँ। भगवान ओकर पाछू में चक्र सुदर्शन ल छोड़ दिस। वाह। भगवान अपन अपमान सहि सकथे, लेकिन कभी भी भक्त के मान घटत नहीं देख सके। हाँ। मैं पंडवा के घर में आगी नहीं लगावां, हाँ। भीख मांग लूं, हाँ। लेकिन पांडव के घर में आगी नहीं लगावां। हाँ जी। शकुनी मुरझुरा के लहुट। हाँ। रोज खोजे, रोज खोजे, पर आगी के लगइया नहीं तो गा भइया मोरा मिले। आगी के लगइया खोज खोज के थक गे, लेकिन आगी लगइया मिलबे नहीं करिस। थर्रा गे। एक दिन देखिस किंजरत रहे गली में, अरे एक झन ब्राह्मण। शकुनी देखिस एक झन ब्राह्मण देवता ला, खांध में झोला ल ओरमाए हे, वो दुआरी में जाए भिक्षाम देहि। ओ डेहरी ले निकले, आने दुआरी में जाए भिक्षाम देहि। ममा शकुनी ठक ले घोड़ा रोक दिस। हाँ। कुरिया ले निकलिस एक ठन दुआरी ल न कहिस, महाराज, ते जात के पंडित अस? हव ददा। आ दुनिया में कहे गे हे, मांगना से मरना भला। हाँ भाई। मांगत सेती ले मर जातेन बढ़िया, त ते मांगत किंजरत हस। ब्राह्मण के जात हूँ रे भाई। पंडित देवता कहिच, मैं ब्राह्मण के जात हूँ, हाँ। मोर धर्म ये कि मैं भिक्षा याचन करूँ। वाह। बरजोरी से नहीं, जो मिल गे मालिक के कृपा से, उही ला मैं ग्रहण करत हूँ। कोनो ला बरजोरी करके नहीं मांगव। हाँ। मोर धर्म के निर्वहन करत हूँ। हाँ। मामा शकुनी कहिच, काय मांगत किंजरत हस? हाँ। मोर एक ठन बुता कर। वाह, वाह। रातों रात करोड़पति बना के खड़ा कर दे। हाँ। महाराज के आँखी बर गे। वाह। महाराज कहिच, का बुता करे बर? हाँ। कुछ नहीं, पंडवा के घर में केवल जाके आगी लगाना। वाह, वाह। राजा दुर्योधन के खजाना ल मैं बंटवा के आधा तोला दूं, आधा तोला दूं। हाँ। पंडित झोला म धरे रहे चाउर तेला दुकान म बेच दीच। हाँ, हाँ। पटका राहेर के दार लीच, काबुली चना मसाला वाला बनवाहूं। वाह, वाह, वाह। घर में लहुट गे। अच्छा जी। पंडित ल कहाथे, पंडितिन, आज ते गहूं के रोटी बनाबे या चना मसाला बनाबे राहेर के दार। हाँ। एक मनखे आगे रहे महाराज। हाँ। भारी खुश हे। पंडितिन कहाथे, आज दक्षिणा ज्यादा मिले हे महाराज। हाँ, हाँ, दक्षिणा आज ज्यादा मिले हे। हाँ। अब काली तो देखबे। जल्दी बना। पंडितिन भोजन बनाय। हाँ। संध्या काल के भोजन बना करके पंडित अउ पंडितिन भोजन करके शयन करे। वाह, वाह, वाह। पर रागी भैया, पंडित के नींद परत नइ हे जी, पंडित के नींद परत नइ हे। हाँ। 9 बजे रात, हाँ। 9 बजे रात के पंडित उठ गे। हाँ। उठ के देखिस त पंडितिन सुत गे तइसे लागिस। वाह, वाह, वाह। ये गा उठ के गा पंडित। पंडित उठिस अउ वरुण नगर में आगी लगाए बर जाहूं कहिके रेंगे ल धरिस। हाँ। पंडितिन जागत रिहिसे। हाँ। पंडितिन किथे, महाराज, महाराज किहिस ना तहन ठक ले खड़ा हो। हाँ। ये गा लहुट के भैया रे। लहुट के फेर आगे अउ फिर पलंग में शयन करे। रात 11 बज गे। हाँ जी। अउ 11 बजे रात के पंडित फेर दोबारा उठिस। वाह। पंडितिन जागत हे। हाँ जी। पंडितिन किथे, महाराज, नींद नइ परत हे। पंडित किथे, तोर नींद काबर नइ परत हे? हाँ। पंडितिन किहिस, महाराज, ते जागत हस तेकर सेती मोर नींद नइ परत। हाँ। चुपचाप सुत जा। हाँ। फिर पंडित सुते के ढोंग करिस, पंडितिन के नींद ह परत नइ हे। वाह। आज पंडित सुतत काबर नइ हे? हाँ भाई। का अइसे दुख हवे मोर पति ला, का अइसे बेचैनी हे, जेकर सेती मोर पति आज विश्राम नइ करत हे? हाँ। 12 बजे रात पंडित एक बार फिर से उठिस। हाँ। उठ के चलना शुरू करिस। पंडितिन कथे, रात ये कतका दूरिहा अउ कहाँ जात हे? हाँ। अरे पाछू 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 पाछू। पंडित बने दूरिहा चल दिस। तब पंडितिन आवाज लगा के कहिस, महाराज, महाराज कहे तब पंडित खट खा गे। हाँ जी। ठक ले खड़ा हो। हाँ। पंडितिन दौड़त अइस। पंडितिन कहिस, महाराज, कहाँ जात हस? हाँ। पंडित कहिस, पंडितिन, हाँ। मैं एक कनिक नानकुन बुता करे बर जात हँव। हाँ। अउ छोटकन काम हे अउ दाम अतका कन मिलने वाला हे, जिंदगी भर के दुख आज एके दिन म मिट जाही। हाँ। मैं थक गे हँव, भीख भीख मांग मांग के, भीख मांग मांग के मोर आत्मा डोल गे। हाँ। मैं जानथंव, दरवाजा में जाथंव त कइसना कइसना शब्द सुने बर मिलथे मोला। हाँ भाई। आज मैं एक कनिक नानकुन बुता ल करिहंव कि जिंदगी भर के लिए हमर मन के गरीबी दूर हो जाही। वाह, वाह। संसार में कहे हे, नहीं दरिद्र सम दुख जग माही, संत मिलन सन सुख कछु नाही। मैं गरीबी के दुख ल भोग भोग के आज मोर जिंदगी कटत हे। हाँ वो। मैं समझथंव वो दुख ला, तैं का जानबे? पंडितिन कथे, अइसे का काम करे बर जात हस पंडित, जेकर नानकुन बुता करे ला अतेकन दौलत मिली? हाँ भाई। पंडित कहिस, मैं लहुट के आहूं तब बता। हाँ। नहीं, तैं बता तब जाबे। हाँ। पंडित कहिस, पंडितिन, बरुण नगर में पंडवा मन बर घर बने हे। वो लाख के भवन में मोला आगी लगाय बर राजा के मंत्री कहे। मैं उहें आगी लगाय बर जात हंव, उहें पंडवा मन के घर में आगी लगाय बर जात हंव। केवल मोर काम माचिस मारना भर हे। हाँ। ओ घर अपन मन के जल के राख हो जही, भीतरी म पांचों झन पंडवा मन घलो जल के मर जही। राजा दुर्योधन के मंत्री कहे हे, आधा खजाना ला मोला देहा कहिके दुर्योधन बचन दे हे। अरे पुतरी सही नवा। तो तैं महारानी की तरह सजे रबे, हाँ। सोना चांदी से लदे रबे। हाँ। तहूँ एक तरफ भानुमति खड़े रही ते एक तरफ तैं खड़े रहे। हाँ। पंडितिन कहिस, तभे तो तोर नींद नइ परत हे पंडित। हाँ। अरे, पांडव जइसे धर्मात्मा के घर में आगी लगा के तो दौलत मिलही। वाह। मैं तोर विनय करत हंव, तैं अइसन अन्याय मत कर। मोला श्रृंगार नइ करना हे महाराज, मोर श्रृंगार तो तैं हरच, मोर श्रृंगार तैं हरच। जय हो। तहीं धरती में नइ रहिबे, त मोर का के श्रृंगार हे? हाँ। महाराज, तैं पंडवा के घर में आगी लगाय बर झन। हाँ। रागी भइया, हाँ। असल नारी वो घर बरजे पति ला। असल नारी वो घर बरजे। असल नारी वो पर घर बैठक ला झन करबे स्वामी। पर घर बैठक ला झन करिहो स्वामी। हे छकतारी यह सुंदर नारी, चरित्रवान नारी के धर्म में रागी भइया, बहुत नारी, धर्मवती नारी जेन पति ला रास्ता से डिगत हे, तेला रोकना ओकर कर्तव्य हे। महाराजिन कहत हे, तैं उहाँ घर में आगी लगाय बर मत जा। हाँ जी। लेकिन पंडित कहिस, आवत ढल ल मैं ठुकरांव नहीं, हाँ। चाहे कुछ भी हो जाए। हाँ भाई। तैं चुपचाप घर लहुट जा, अब मैं जात हंव, केवल माचिस मारहूं बस। हाँ भाई। काम हो गे। हाँ जी। पंडित मानिस नहीं, खर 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 रेंग दिस। वाह, वाह। रेंगत देखिस, बरजे ल नइ मानिस नहीं, त पंडितिन अतका बड़ पथरा ल धरिस। हाँ। ईमान से बोल। हाँ भाई। पथरा ल धरिस, कहिस, महाराज, महाराज कहिस न तो थोकन आवाज में बुलंदी रिहिस। हाँ हो। महाराज कहिस न त पंडित टप ले लहुके बड़े जनी पथरा ल धरे हे। हाँ हो। अइसे लागत हे फेंक के मार दिही का। हाँ भाई। पर पंडितिन कहिस, ए दे ते ओती लगाए, आगी लगाए बर जात हस ना। हाँ। त ये दे तोर नाम के चूरी ला मैं फोरत हंव। वाह, वाह, वाह। आज ले ते मोर गोसिया नोहस, मैं तोर गोसइन नोहंव, मैं तोर जइसे से संबंध नइ राखंव। हाँ हो, हाँ। पथरा ल धरे रहे, जग्ग ले आँखी बर गे पंडित के। हाँ। जेकर सुख बर मैं घर में पंडवा के आगी लगाए बर जात हंव। हाँ जी। उही आज मोला परित्याग करे बर तैयार हे। वाह, वाह। अइसन काम ल करके का करहूं कहिस। अरे लहुटे पंडित। पंडित तुरंत लहुट के आ गे। हाँ। पंडित पंडितिन पुरोचन नाम के पंडित कहिन ओला, बोलिए सियावर रामचंद्र की। पुरोचन नाम के पंडित जेन ह पंडवा के घर में आगी लगइस हे कहिके दोष भर लगिस हे। हाँ।